for several years, traveling with them far and wide, from his starting point near Hyderabad to Kinjal Lake, down to Bambur, Malir, the whirlpool of Kalachi, and across the desert toward Las Bela in Balochistan, and on the pilgrimage of Hinglaj. Not only the simple fact of his visiting these places, but the way in which he visited them as a fakir, free of worldly connections, among these holy men, that must have helped him to form such a very deep connection with his natural surroundings. So today I will examine a variety of verses to help us listen to this poetic voice of the land. And in particular for today, I'll be looking at the more dangerous side of the natural world. Of course, Shah Latif often celebrates the glorious and harmonious side of nature in Sindh, but nonetheless, he does also share a wide variety of scenes of the darker side of nature as well. So I will attempt to look at these challenges through his eyes, seeking his means of solace in a difficult climate. And from that solace and wisdom that Shah Latif offers, I hope that we may find additional inner strength to serve the land that we love. So many of you already know that I'm gradually working to translate the Shah Latif, one surah at a time. I've not been going in any particular order, but generally picking surahs that are of interest to me at a given time. And as such, I've translated Sur Sunni, Sur Mumurano, Sur Pirbati, and many others. Last summer, in July, I thought it would be the perfect time to start work on Sur Saran, as the rainy season would soon be beginning in Sindh. Therefore, my translation would begin to appear for my friends to read as the month of Sawan was just approaching. At first, this went quite well, and my online readers and I rejoiced with Shah Latif at the coming rains, which he describes so beautifully in verses like this one, which I will read for you in Sindhi. If we could get to my next slide. I've included my translation on the screen. For the sake of time, I'm just going to read the Sindhi. Please forgive me if my pronunciation, as it will certainly be not perfect, but here it goes. Yeah, that's probably as big as it will get. Ajyapan uttara bharadi khara kakra kes vidyom vasana ayum khare lal labes Hirian je pardes munke mihan nirya. So in beautiful images like these, with the heavy clouds that are like maidens' braids, the refreshing rainfall that brings the beloved before our eyes, the lightning red like the gown of a young bride. But the problem is that I'm not a very fast translator, so I was still sharing my work from Sur Saram as July ended and August began, and the rains became floods, and the floods became disasters. So we all know what happened in that last August of 2022. I was still sharing these verses in praise of the rain, inviting storms to pour down upon Sindh, but what Sindh needed at that time was exactly the opposite. Ooh, but I need a bit more light to read my speech. Okay, so the rains had come, but not as life-giving showers, instead as a deep blanket of water that would cover vast portions of Sindh, drowning crops, ruining villages, incubating diseases, and claiming the lives of humans and livestock. From urban Lakana, where my Sindhi family lives, my sister Marvi sent video to me of the flooding in her street, which had poured into her car and crept into her living room. I looked on in helpless horror, as probably many of you did too who also live here far away, as we saw this calamity befall our distant and beloved land. And meanwhile, I found myself in kind of a quandary about my translations. I wondered, should I stop working on Sur Saran for now and return to it sometime later when the rains would be welcome again? Or should I continue the work for myself and simply not share it? Well, stopping didn't seem quite right to me, so instead I felt that I should encourage myself and my readers to look at these same verses through different eyes. One thing that I found in Shah Latif, which continually renews my energy for working on him, is that he always has a message of encouragement for those who are willing to look for it. Often, that comfort comes in the form of the deep compassion that Shah Latif feels for all of his fellow beings. Even in Sur Saran, one can find hints of sorrow and of a great deal of deep inward emotion, such as in this verse. If we could get the next slide up.
I've got about 7 or so of these. Next page. What, would you like me to move there? That's fine too. Let's see. The light is up there. Okay. So in this verse, Vasana Akriyan Jian, Jehun Sikka Imian, Tahunda Rat or Dian, Vasbondi on Nakari. Which is, I think it's such a beautiful couplet. Say it again. Vasana Akriyan Jian, Jehun Sikka Imian, Tahunda Rat or Dian, Vasbondi on Nakari. This beautiful couplet is one of many in which Shah Latif uses an image from nature to illustrate the emotional upheaval of the inner world. The lover's heart, he suggests, showers more tears than the floods of Saram, more perhaps even than fell on Sindh last year. They might be tears of joy or of grief or any mixture of these, but the point is that the lover, the human soul, is always destined for this kind of turmoil. It's actually his or her own natural habitat. That verse from Sarang echoes the sentiment of a pair of verses from Surip, which are here, and I will read these also. So, Kakra manj kapar, jurat nenamyo nalahe, ajje munje chitta me, atta pariyan apar, ao sajjan lahsar, vir vir hai ahiyan. And next one, Munke Manjehi Mian, Kod Karindias Kakari, Salo Saro Din, Mumpirianjo Nale. So in these verses we find ourselves again swirling in an emotional storm, which mirrors the turmoil of a natural catastrophe. And yet there is comfort in these verses. There is a deep understanding of the nature of suffering, whether it be physical or emotional. And with that understanding comes a sense of communion, a togetherness with Shah Latif himself, and thus a relief from loneliness. Beyond that is the hope that these verses offer of finding release and peace, even if peace comes in the form of the acceptance of a struggle. He says, the storms of the beloved are with me ever, all around. Shah Latif brings suffering somehow into the realm of wonder. Yes, we suffer, but in suffering is love. Shah Latif not only ponders the floodwaters of emotion in the abstract, but he also, and even within Sursaram, sympathizes directly with certain victims of the flooding. Although most of the surah celebrates the gift of rain to the earth, a pair of striking verses reminds us of the dark side of heavy rain. And here are these two verses, though I'm, just for the sake of time, I'm only going to read you the second one, but you'll see the first one there on the screen. So, Kunkana Kanta Chittakayo, Jurabasio Jonkana, Sonio Rara Rairaji, Kalion Tion Kambana, Kalion Kanakachana, Vechayon Varanari. So frequently throughout the Risala, Shah Latif offers tender thoughts for women, especially those without partners who are undefended in a harsh world. The lonely women of these two verses stand in strong contrast to the herdsmen's wives from elsewhere in the surah, who delight in the coming rain. These women, these frail buds, dread the rumble of the storm clouds, and Shah Latif does not forget them. But storms and floods are not the only threatening form that water can take in the natural world. Shah Latif's poetry also features great bodies of water, which are, if anything, even more perilous. In this regard, Sursuni is the first that comes to mind. The river, which Suni dares to cross, is violent in the extreme. In her journey, Suni must contend with whirlpools, raging waves, and fierce water creatures snapping at her flesh. Here is one verse for illustration. Dashta dama daryami, jitakarko kana kare, thodi takane vichami, matan vira vare, ao sahar munja supari, piratam pira pare, hadya hatta dhare, onhema ukarani.
Sunni, for the sake of love, willingly faces the terrors of the waves. Here, of course, the river is a metaphor for something much greater than water. It symbolizes the ultimate unknown, the means of complete dissolution, the Sufi's ultimate extinguishing of the self in the union with the beloved. For Sunni, who is an ideal Sufi, the river is not a source of fear. When the unfired pot that she has been using as a float dissolves, she's glad of it, because with the dissolution of that earthly prop, so also is the veil of illusion lifted. But for almost anyone else, for average people, the river remains uniquely terrifying. In this next verse, we see that particular contrast, namely what the river means for the average person compared to what it means for an ideal seeker like Sunni. So, Dar hare dhanas darya mein, jit lahriyon kan lora, sahi achi samundra mein, tia senaya sura, jintaro hua tora, tan harbo panyo hekaro. In this verse and others, Shah Latif imagines that Sunni is not the only person who wants to cross the river to meet the beloved. Hundreds of other potential lovers approach the shores as well, and importantly, they have come equipped with reliable flotation devices. Yet even though they have those sturdy props to cling to, they are overwhelmed with fear. And though we might wish to be like Sunni, I think most of us have more in common with these hundreds of others. And though he praises Sunni as our heroine and ideal, Shah Latif also understands that we, the average people, are likely to keep on clutching our goatskin floats, which is to say, holding tenaciously to the material world instead of the divine. It's perhaps for the sake of average humans like us that Shah Latif includes the next verse, a particularly interesting one because it suddenly changes the perspective. Instead of addressing Sunni or describing her journey, the poet here turns to address the river, the source of fear, directly. And he says, Vahara Variyuma Par, Topena Leko Dino, Sada Sawandira Hien Navundar, Vahani Vindar, Obra Utahandahi. Wow. So here Shah Latif admonishes the river for its pride and its boastfulness. He reminds the river that while it is tremendous and powerful right now at the height of summer, it too will soon shrink and become feeble when cooler months come and calm its flow. This mode of thinking can be a useful tool for one who is suffering. We can thereby put the problem in perspective. We can say, oh disaster, you are powerful now, but your days are limited, and you too will wane away. And when we find ourselves in crisis mode, facing the raging rivers or floods of life, this kind of broader thinking can help us to regain composure. So far, we've seen many instances of dangerous waters in the form of rains and rivers, and Shah Latif has even more of these to offer that I won't go into right now, but in two of my other favorite surahs, namely Surah Gatu and Surah Samundri, that he has much more to say about dangerous water. So in the short but exciting Surah Gatu, a band of courageous brothers set out to defeat a crocodile amidst dangerous whirlpools. And in the melancholy Surah Samundri, the wives of sailors lament the separation from their husbands, who are themselves facing the constant peril of the sea. But for the sake of time, we'll pass over all of those stories as we now need to leave the water entirely. I'd like to move on to consider a very different challenge from the natural world, namely the one faced by the heroine Sasui, as she undertakes the arduous journey from her home in Pambor towards her beloved Punum in the mountains of Kech. Surely no one faces greater challenges from nature than does Sasui. In order to find her beloved, she must cross hundreds of miles of arid and unforgiving terrain, and this she must do entirely alone and on foot. She faces a variety of dangers, including forests full of snakes and baffling winding paths, but mostly it's the harshness of the rocks and the cutting dryness of the desert that stays in the memory. Here is one example. Rai ke ranjur, takre to takyo charhe, lanche lakke latif chaye, halidan hazur,
Rahia sab ranyanami, saswicha salur. Sajina miria sur, sukkana miria supari. So Sasui faces a treacherous landscape which is as dry and parched as those previous scenes were engulfed in water. But this too is a place whose vastness is overwhelming, which very few people would be brave enough to venture into on their own. Even strong men, hardened to the climate, would not wish to travel it with no camel or company. That's why Sasui's journey is so touching. She possesses that rare bravery, despite her delicate form and her tender exterior. The verse I just read shows how the shreds of her silken clothing are strewn about the desert, snagged on rocks and brambles. One last verse that I will read captures even more intensely the physical sufferings of Sasui in the wilderness. Tira patanai kunara, dungara mate de, fatia panna fakiracha, sirun tirase, jerre tere halasi, pure punuade, vanye manavari, vandya pandana jansi. So not only Sasui's clothing, but her very feet are like silk. Her entire material being is as tender as the petals of a rose, and her soft surface is constantly lacerated by her surroundings, and yet she presses on fearlessly. It's no wonder that Shah Latif devotes 5 whole surahs to this extraordinary heroine. Sasui's terrain is steep, rugged, gouged with canyons, harsh with sand. Sunni's surroundings took the other extreme, a rushing river, churning waves, and legions of underwater creatures hungry to consume their prey. Even the gentler fields, under the monsoon rains of Sarsarang, can be threatening to widows and lone women who are unprotected. All of these scenes illustrate the hardships and dangers of the Sindhi landscape. But what about the beauty of Sindh? What about its gentleness? When I think of Sindh, I think of its sunsets, its cooling breezes, its gardens, and the soft, spongy sand of the Indus riverbanks. Shah Latif too celebrates the beauty and the gentleness of Sindh. But what I would like to suggest here is that the harshness of Sasui's landscape is not separate from its beauty. Such spaces are glorious in their vastness and in the vastness of the challenge that they set for us. It's precisely here, in these towering canyons, sprawling deserts, or churning whirlpools, that we can find the purpose of our struggle to reach the beloved, our truth and our peace. As Sasui just said, Sajjinamirya Sur, Sukkanamirya Supri. It's not pleasure but sorrow that brings us toward our goal. So as I come to a conclusion, I want to say, as an aside, that at the same time as I'm bringing this poetry forward as a source of comfort and inspiration, I don't for a moment want to imply that I'm offering any practical solution to the real and desperate crisis of climate change as it affects Sindh, and even less would I wish to downplay the physical sufferings of those affected by those floods. My only wish is to provide inspiration to those who answer the call of the crisis, to help those in need. Shah Latif's poetry invites us to accept the struggle of life in this often terrifying world. Acceptance of the struggle means a willingness to look at pain directly, but always with the eyes of love. We must take inspiration from Sasui and scrape along the rocky desert despite our tender skin. We must try to be like Sunni and leap into the river, whether or not our pot will float. The river is the unknown, the desert is the field of our trials, but Shah Latif is always with us to soothe us on our journey. Vadi Mehrabani, thank you so much.
या मुताबिर करे मुझो नालो अता चानियो आऊं खिपरो अछड़ो थर सांगड़ डिस्ट्रिक्ट सिंध जो रहाकू आहियां मूं शाह लतीफ़ पढ़ियो शाह लतीफ़ जो मुशाहिदो कयो उन खां पोइ मूंखे एहसासु थियो त शाह लतीफ़ जे कलाम में जेके बि शयूं आयल आहिनि या सिंध जूं जेके ॿियूं जेके क़दीम जेके किताबनि में असां कहाणियुनि में लोक कथाउनि में जेके जिन शयुनि जो ज़िक्र हुयो उहो वञी मूं ग्राउंड ते ॾिठो ऐं ख़ासि करे शाह लतीफ़ सां जेके रिलेटेड लतीफ़ियात आहिनि उहो ॾिठो उन्हनि खे मूं गॾु करणु मूं एहसासु मूंखे थियो त उन्हनि खे आउं गॾु कयां उहा आहिस्ता आहिस्ता कलेक्शन हाणे मुंहिंजो ही म्यूज़ियम जो शक्ल इख्तियार करे वई आहे तव्हां ॾिसंदव त हिते सिंध जो जेके बि ख़ासि करे क़दीम जेके हथियारनि में जेकॾहिं ॾिसंदव त हथ खां इस्तेमालु थींदड़ हथियार खां वठी बारूद वारियूं जेके मैच लॉक गन्स जेके घोड़नि जे इस्तेमाल में आयूं उहो तव्हांखे हिते मिलंदियूं जेको बि सिंध सां म्यूज़िकल इंस्ट्रूमेंट रिलेट आहे ऐं ख़ासि करे शाह लतीफ़ जे कलाम में या शाह लतीफ़ जे कलाम खां अलॻि जेको बि म्यूज़िक जो जेको सिंध सां आहे उन खां पोइ वरी इलेक्ट्रॉनिक जेके ख़ासि करे ग्रामोफोन रेडियोग्राम्स रेडियोज़ पंहिंजो टेप रिकॉर्डर्स ऐं पंहिंजो इहो कैसेट्स ऐं ख़ासि करे वीसीआर जूं कैसेट्स इन्हनि जी तक़रीबन मूं वटि तक़रीबन हज़ारनि में इन्हनि जा रिकॉर्ड्स बि आहिनि इन्हनि जूं कैसेट्स बि आहिनि उन खां पोइ जेकॾहिं तव्हां ॾिसंदो सिंध जो जेको ख़ासि करे एग्रीकल्चर जा जेके बि शयूं ख़तमु थी वियूं आहिनि उन्हनि खे मूं वरी कलेक्ट करण जी कोशिशि कई त एग्रीकल्चर में छा छा असां वटि हुयो ओरियतनि जूं शयूं आहिनि कापाइती सुर में जेकॾहिं तव्हां वेंदव त ओरियन जूं जेके शयूं आहिनि उहे मूं कोशिशि कई त उन्हनि खे आउं सभिनीनि खे गॾु करे रखां ज़ेवरात में हंसीअ खां वठी हथ कड़ो लॻो तव्हांजो चंदन हार मतिलबु जेके बि सिंध जे औरतुनि जा जेके ज़ेवर हुया उहे मूं गॾु करे रखिया उठनि जा घोड़नि जा गॾनि जा मतिलबु जेके बि इन्हनि जा पाखड़ा पलाण उन्हनि खे बि मूं गॾु करे रखण जी कोशिशि कई आहे उहो तव्हांजे साम्हूं इहे ॾिसण में ईंदियूं हूंदियूं बर्तन जेके ख़ासि करे थाम जेके हुया जेके हींअर इस्तेमालु न थियनि पिया उहे टिकर जा आहिनि उहे कंजे जा उहे जेके पितल जा उहे बि उन्हनि जी बि मूं कोशिशि कलेक्शन कई आहे जेके बि असां वटि शयूं अॻे हुयूं त उन्हनि खे मूं हिते पंहिंजे म्यूज़ियम में रखियो आहे पुराणी ठगा गाॾी जेको मोहन जो दड़ो जी जेका स्टाइल वारी गाॾी जेका उहा बि तव्हांखे मिलंदी पोइ उन खां पोइ विचोले सिंध वारी ऐं पोइ हिकिड़ो रेकड़ो बि मिलंदो जेको ख़ासि करे जेके माइग्रेंट्स आया इंडिया खां उहो रेकड़ो बि हिते रखियल हिते वरी तव्हांखे अमेरिकन कमांडो 1952 अमेरिकन कमांडो जीप बि मिलंदी जेका मुंहिंजे चाचा जी हुई उनखे मूं हिते हिन म्यूज़ियम हाणे त उहा म्यूज़ियम जे हवाले थी इहे रखियूं आहिनि लोहार जा औज़ार आहिनि कुंभार जा औज़ार आहिनि एग्रीकल्चर में अॻे जेको नार हलंदो हो तरे भॻी किंगरी ठला फेरा ॾे थो किंगरी छा आहे उहो नार तव्हांखे मिलंदो खूह हिते मिलंदा उन्हनि जा जेके वर्तूं ऐं ॿोका ऐं पंहिंजो जेके भोण आहिनि ॿिन्हीअ जो भोणनि बेज बुणको नसुणा त इहे सभु शयूं मूं हिन पंहिंजे म्यूज़ियम में रखियूं आहिनि हिन कम में मुंहिंजी जेका ख़ासि करे सपोर्ट जेका उहा मुंहिंजी फैमिली जी आहे मुंहिंजी टीम जेका मुंहिंजी वीडियोग्राफर ऐं मॉडिटर ऐं मुंहिंजा जेके सपोर्टर आहिनि उन्हनि जी आहे सिंधियुनि जो वॾो रोल आहे जिन मूंखे कुझु डोनेट शयूं कयूं जेके मूं हिते अची रखियूं मुंहिंजियूं जेके बि शयूं आहिनि इहे सिंध जूं आहिनि हालांकि मूं पंहिंजी फैमिली खे ॿुधाए छॾियो ऐं हिननि खे महफ़ूज़ करिणो आहे हिननि शयुनि खे अञा वधाइणो आहे उन जे लाइ मूंखे ख़ासि करे मां उन्हनि माण्हुनि जी सपोर्ट करे खपे थी हालांकि फाइनेंशियली त आउं हेॾा होॾा करे वठंदुसि बाक़ी मोरली जेके शयूं आहिनि उहे जेके सपोर्ट थींदियूं त अञा हिनखे बहितर नमूने सां असां करे सघंदासीं ऐं उन खां बि उमेदु करियां थो त तव्हां बि सिंध जे लाइ कुझु करे वञो जेकॾहिं न कंदव त पोइ त हुई हूंद मुंहिंजी ख़ुदीअ सां बि न वरी महिरबानी माइक साईं माइक मुंहिंजो नालो ठाकुर मूंखे ज़िम्मेदारी ॾेई वई आहे कि साईं अता चानियो खे इंट्रोड्यूस कयो हाणे मुंहिंजी अहिड़ी हैसियत ई कान्हे जो साईं खे इंट्रोड्यूस कयां
हाणे सॼो वीडियो ॾिठो आहे साईं जो एॾो कमु कयो अथसि साईं खे 20 सालनि खां इन ते कमु कंदो अचे ऐं तमामु बहितरीनु कमु कयो अथसि मूंखे ख़ुशी इहा आहे कि सना असांजी दरख़्वास्त क़बूल कई ऐं साईं खे इनवाइट कयो हिते असां सिंधी कम्यूनिटी जा थोराइता आहियूं जो असां चयो कि साईं असां साईं जी टिकट साईं जो होटल जो कमरो हेॾा होॾा सभु कंदासीं पर आउं वधीक टाइम न वठंदुसि छो जो टाइम हुजे साईं अता खे तो साईं बिस्मिल्लाह करे अचो ऐं ही स्टेज जवान है तव्हां सभिनी वॾी महिरबानी जरा कर थियाम सान्या हसु पेरियां जी तरह कर तिर जेतिरो वेल म विसरिया अंदर रूह रयाम सजन होता करे कीन थियो मुको आसारोस इश्क जो महबूबन मिंथूं करे सिकण सेखारे तिहां पहुचो असन पिरंद जो तकर कह सुई जे सीर न गिड़े सोहणी हित हयाती जिदड़ा हडहें तान हुई चुकी तैं चरी गई इन सो सोहणी खे सैयद चे विथो कुर्ब कुई होय होंद मोई बुदियता वीरा तव्हांजी वॾी महिरबानी तव्हां मूंखे हिते घुरायो स्पेशली तलत साईं जो वॾा एहसान आहे ग्रेट माण्हू आहे हुन मूंखे तमामु हेल्प कयो आहे इन्हनि शयुनि खे अॻियां आणण जे लाइ ऐं एजाज़ साईं ॿिया सॼी जेका बि संगत आहे हुननि जो वॾो शुक्रियो पंहिंजो राजपर साहब इन्हनि मूंखे हिते घुरायो मूं हिते ॾिठो आहे ॿाहिरि हिते लॉबी में घुमां पियो हर ॿियो माण्हू न पर हर माण्हू मुंहिंजो कमु ॾिसे तमामु वॾो ऑनर आहे मुंहिंजे लाइ लतीफ़ सरकार जो हिकिड़ो बैत त सदरसी संग पियो परखंडे प्यास लतीफ़ चए थो त अहिड़े मुंहिंजे महबूब सां मुंहिंजो रिश्तो पियो जो आउं ॿिए खंड में आउं वियो हलियो ॿिए कॉन्टिनेंट में हलियो वियो आहियां सदरसी संग थियो परखंडे प्यास केर ब्रह्मण केर आऊं कनी जी कीड़ास हूं त न सिंध सुयास पर पूरी थियसि पधरी चेती त हूं त आऊं चवां त हूं त मूंखे सिंध बि न सुञाणे हार लतीफ़ ससुई खां चवराए थो ससुई चए थी त पुनः सां रिश्तो थियो तॾहिं आऊं ॿियनि खंडनि में मुंहिंजो राब्तो थियो ऐं मूंखे आनर आहे त मुंहिंजे भाङे इहो कमु आयो लतीफ़ ते कमु हालांकि लतीफ़ जेको मैसेज ॾिए थो लतीफ़ जेको कमु ॿुधाए थो उन जे लाइ मूं जहिड़नि सभई हज़ारे माण्हुनि जूं हयातियूं कमु पूरो न थी हिकिड़े हिकिड़े बैत ते तव्हांखे सालनि जा साल रिसर्च करणो आहे मूं त सिर्फ़ु अञा अलफ़ बे खां शुरू कयो शुरूआत आऊं पहिरियां पंहिंजे कम जी ॿुधाईंदुसि त मूं इहो कमु कीअं कयो मुंहिंजो हिकिड़ो उस्ताद हुयो अची मूं वटि वेहंदो हुयो कचहरी कंदो हुयासीं लतीफ़ खां हुन ॿुधंदो हुयुसि मुंहिंजे सराउंडिंग कुझु लतीफ़ ॿुधायो वेंदो हुयो लतीफ़ ॿुधमि त पोइ वरी मूंखे लतीफ़ ॾिसण जो शौक़ु त यार ही शइ छा आहे अट छा आहे पाखड़ो छा आहे पलाण छा आहे हैदी छा आहे ट्रक विंगी वर घणा कटिया पुॼाड़ो कापे मञा केतिरो आणिया उधारो जे वरडे वारो त सुहा सरतन विच में ओ ट्रक कहिड़ी आहे जेका विंगी थिए थी कोजो वह कापाए तिन में कंबन ऐं कतन कारण सूद सवारियूं आतण मंझ अचनि तन जी सूंह सैयद चए सराफ ई सिकन अखिया सुट संदन पाए ताराज़ीअ न तुरिया उहे कहिड़ियूं कापाए थियूं आहिनि भिनीअ जो भोणनि भेज भुणको न सुणा सिंजण वारियूं सुतियूं वञी वेड़ वरनि पिया सेट सड़नि तरहे ॿिन्ही कंदी सभु न वञी सुतियूं अञा के सिंजनि सभु न वञी सुतियूं अञा के सिंजनि पियो से पैरनि मुञाए जी आयूं जे
वो कहिड़ा भोण आहिनि, उहा कहिड़ी ट्रक आहे, वो कहिड़ा पाखड़ा आहिनि, वो कहिड़ा पलाण आहिनि। ओॾे समुंड ॾे वञे थो, चए थो खारे जीअं खरनि सभई वण टिण वासिया। समुंड ॾे वञे थो, समुंड में खारो, समुंड खारो, उते हिकिड़ो गाह ॾिसे थो, उहो मिठो, उनखे पटे चखे थो, गाह मिठो, उनखे सुवण चए। हाणे उहो उनजो मिठास जेको उहो पंहिंजे महबूब सां कीअं रिलेट करे। ही दुनिया सॼो समुंड आहे, खारो समुंड आहे, ऐं महबूब जी तासीर मिठी। ऐं उहा मिठी तासीर जॾहिं हू चखे थो तॾहिं चए थो त सुहाणे जीअं सेणनि सभई वण टिण वासिया, खारे जीअं खरनि सभई वण टिण वासिया, सुहाणे जीअं सेणनि मिठो साह न मटियो। चए थो इन खारे सभिनी वणनि खे खारो करे छॾियो, पर सुहण खां पंहिंजो तासीर बरक़रार रखियो मुंहिंजे महबूब वांगुरु। जीअं मुंहिंजो महबूब ॿियनि माण्हुनि जी त हुन ॻाल्हि में न आयो, मूं सां बिल्कुलु सचो आहे, ईअं सुहण पंहिंजे तासीर सां सचो, हूअ बि मिठी आहे त मुंहिंजो शइ मिठी आहे। ओड़ा वञे थो सॼण घाटी ॾुठ जीअं मच्छी मास न करे थर वञे थो। हाणे जेकॾहिं आऊं ऐं एजाज़ साईं चऊं त मुंहिंजो महबूब उठ कयो हो, हर को खिलंदो, उठ त वेहे बि ॿ टे दफ़ा, उथे बि ॿ टे दफ़ा, वीचारो हू आहे ख़ूबसूरत जानवर न आहे, पर घाटी उठ जी ख़ूबसूरती तव्हांखे ॿुधायो। घाटी उठ जी जेका ॻिची आहे उहा ॾाढी डिघी हूंदी आहे ऐं चेल तमामु ॾिघी टाइप जी चेल हूंदी आहे घाटी उठ जी। हाणे इहे ॿ शयूं हर इंसान जी इहा तलब हूंदी आहे। ऐं केॾो वॾो थोरो हुजे, मुंहिंजो महबूब जेको न उहो लकुण वांगुरु हुजे, ऐं लतीफ़ जो महबूब जेको न लकुण वांगुरु। उते वञे थो घाटी उठ खे ॾिसे थो, चए थो सॼण घाटी उठ जीअं मच्छी मास न कनि, तोणे वस चरनि तब रती न चाड़ी न रत जी। त सॼण घाटी उठ जीअं मच्छी मास न कनि। घाटी उठ जेको चए थो खुलियो पियो चरंदो हुयो, पर उहो मतारो न थींदो। चए थो मुंहिंजो महबूब केतिरो बि खाए, पर उहो आहे हुनजो फिगर त कमाल तोड़े वस चरनि। चए थो सॼी उमिरि पियो वस चरे, पर हिकु रती बि रत जी न चाढ़ींदो, मतारो न थींदो। त इहे ॻाल्हियूं, इहे शयूं परखण जे लाइ लतीफ़ जो मुशाहिदो ज़रूरी आहे। उहो मुशाहिदो कयो। मुंहिंजो पहिरियों जेको शौक़ु हुयो उहो इहो हुयो त पहिरियां लतीफ़ पढ़ियो, उनखां पोइ लतीफ़ ॾिसण जो, ऐं लतीफ़ उनखे वरी लतीफ़ खे फोटोग्राफी में मूंखे आणण जो शौक़ु थियो। लतीफ़ खे फोटोग्राफी में लतीफ़ जो रिसालो अचे, जेके बि इहे शयुनि जा नाला आहिनि उहे फोटोग्राफी में अचनि था। छो जो अॼुकल्ह जहिड़ो ई असांजे लतीफ़ जे फ़िक्र ते आहियूं न, असां लतीफ़ जे फ़िक्र ते न पिया अचूं। लतीफ़ जो ट्रक छा आहे, डांट्रो छा आहे, पंहिंजो सानाण छा आहे, पंहिंजो मतिलबु टिनी टिनी शयुनि ते असां मुंदा पिया आहियूं। मुंहिंजे यार हीअ जेके कॉमन सेंस जी नंढियूं शयूं आहिनि, इहे अलफ़ ॿे खां शुरू कजनि। उहो आऊं त सिखियसि, उहो फोटोग्राफी मूं कई। फोटोग्राफी में मूंखे 2-3-4 साल थी विया। हुन में मूंखे इंडिया बि हिकिड़ो दफ़ो आऊं वियुसि त उमल जी माड़ी ॾियाट उतां बि करे आयुसि, पोइ चोलिस्तान, हेॾा कच्छ, भुज, तक़रीबन सिंध सॼो, ऐं इहो जेको पंजाब जो जेको अॻी पार्ट सिंध जो जेको रहियो आहे, इहो सॼो मूं विज़िट कयो। उते मूंखे ॾाढो एक्सपीरियंस थियो त लतीफ़ जूं जेके शयूं आहिनि उहे विञाइजनि, उहे ख़तमु थियनि पियूं। मींहुं ख़तमु करे पियो, बारिशूं ख़तमु कनि पियूं, पंहिंजो उस ख़तमु करे पई, माण्हू खणी पिया वञनि। मतिलबु उहे हाणे नयूं शयूं अचनि पियूं। हाणे मोबाइल बि त ॿिए ॾींहुं चेंज थिए थो न, जस्ट लाइक दैट शयूं। पोइ मूंखे अहसासु थियो त मूं उन्हनि शयुनि खे आउं कलेक्शन करियां। ऐं गॾोगॾु फोटोग्राफी सां गॾु कलेक्शन थींदी रही। पोइ आहिस्ता आहिस्ता कलेक्शन बि थींदी रही, फोटोग्राफी थी वई। पोइ मूं फोटोग्राफी वारो रिसालो सरकारी इदारनि खे ॾिनो त यार हीअ तव्हांजो हीअ करियो त, छो जो हुनजी तक़रीबन कास्ट कोई मुंहिंजे ख़्याल में कयो वॾो किताबु आहे, त 5-8 हज़ार किताब फी बुक जी कास्ट आहे, उन्हनि जो असां नथा करे सघूं। उहो वरी मुख़्तलिफ़ दोस्तनि सां राब्तो कयो, थी न सघियो। पर उहो सुठो थियो न थियो, पर थींदो।
इन बिटवीन पोइ मूंखे एहसासु थियो त आउं छो न इन्हनि शइ खे जेकॾहिं हू सरकार जे आसिरे ते वेहंदुसि करे न सघंदुसि इन्हनि शयुनि खे आउं वीडियोग्राफी में आणा त छो जो हीअ किताब थोरो महदूद तव्हांजो आहे न अॼुकल्ह किताब पढ़नि में माण्हू घटि था पोइ हुनखे एहसासु पोइ मूं वीडियोग्राफी में इहे शयूं आंदियूं वीडियोग्राफी में पोइ मूंखे वॾो एक्सपीरियंस थियो मूंखे सिंध ऑन कयो ऐं तव्हांखे इहा ॿी ॻाल्हि ॿुधायां सरप्राइज़िंग ॻाल्हि आहे मुंहिंजे लाइ त मुंहिंजो जेकॾहिं 10th चैनल ते वेंदो त मूंखे 60% जेके इंडियन सिंधी आहिनि उहे ॾिसंदा 60% ऐं मूंखे उन्हनि ते जेकॾहिं तव्हां उन्हनि जा वञी कमेंट्स ॾिसो छो जो परे आहिनि ॾाढी सिक जी तव्हांखे सिंध जी सिक आहे न उन्हनि खे तव्हां बॉर्डर आहिनि ज़ालिमनि बॉर्डर ॾेई छॾिया आहिनि त उहो ॾुख आहे उन्हनि खे हू शयुनि खे हू ॾिसणु चाहिनि था पोइ ॾिठो त यार हीअ अञा जाम शयूं करणियूं आहिनि ऐं पहिरियां तव्हांखे ॿुधायां असां मोबाइल ते इहे शयूं शुरू कयूं पहिरीं वीडियो मुंहिंजी ईअं मोबाइल ते आई त पोइ 5, 8, 10, 15 वीडियो जॾहिं आयूं त दलत साईं चयो त फ़ोन कई मूंखे सुबुह जो सवेर हिते ॾींहुं थिए थो त हुते राति थिए थी त मूंखे चई साईं आऊं मूं तव्हांजो कमु ॾिठो साईं हले किथां नंबर मिलियो त पोइ आऊं हीअ तव्हांजी वीडियो जी क्वालिटी सही न मूं चयो साईं मोबाइल ते करियां थो पोइ मूंखे चई यार तूं छा ॿुधाए पोइ मूंखे चई तोखे खपे छा त मूं चयो न साईं आऊं पोइ करे वठंदुसि न पोइ असां हिकिड़ी कैमरा वरिती पोइ चई साईं चयो त इहो मज़ो न पियो करे पोइ मूं चयो साईं जेकॾहिं तव्हां मदद करियो त असांखे ॾियो इहो पंहिंजो ड्रोन ॾियो ऐं हिकिड़ो लेंस लैपटॉप ॾिनो आहिस्ता आहिस्ता इहे शयूं थींदियूं वियूं कमु कंदा रहियासीं ॻाल्हि हाणे हिन ते अचूं था लतीफ़ अॼु जे माण्हू लतीफ़ उन टाइम बि ग़ैर मामूली समाज घुरियो थी लतीफ़ अॼु बि ग़ैर मामूली समाज घुरे थो लतीफ़ उन टाइम बि ग़ैर मामूली माण्हू घुरियो थिए लतीफ़ अॼु बि ग़ैर मामूली माण्हू घुरे थो जित न पखीअ पेर तित टिमके बाहिड़ी ॿियो ॿारींदो केरु खावड़कीअ खेर लतीफ़ सिंध जे माण्हूअ खे उते ॾिसे थो उहो माण्हू ॾिसे थो जिते पखीअ जो पेर बि नथो लॻे उते हुनखे बाहि ॿारींदड़ ॾिसे थो वरी लतीफ़ चए थो त वखर सो विहाए जो पए पुराणो न थिए तमामु वॾी ॻाल्हि चए थो उहो कमु कर जंहिंजो को एक्सपायरी न हुजे वखर सो विहाए जो पए पुराणो न थिए वेचींदे विरात में ज़रो थिए मज़िया बियॉन्ड द बाउंड्रीज़ जेकॾहिं तुंहिंजो वखर वञे उहा प्रोडक्ट वञे तुंहिंजी पॉलिटिक्स वञे तुंहिंजो फ़लसफ़ो वञे तुंहिंजी दाहक वञे तुंहिंजी शाइरी वञे तुंहिंजी जेका बि शइ वञे मुल्कनि जी बाउंड्री खां परियां वञे त उहो खपी वञे वखर सो विहाए जो पए पुराणो न थिए वेचींदे विलात में ज़रो थिए मज़ा मतिलबु हिकिड़ी शइ बि ईअं न तुंहिंजी थिए त यार ही खपी न वरी चए थो महरूमई मरी विया हाणे ही एक्स्ट्रा ऑर्डिनरी जेको आउं फोकस उन ते कंदुसि जेको लतीफ़ एक्स्ट्रा ऑर्डिनरी असां खां माण्हू घुरे थो डिमांड करे थो डेफिनेट उन वक़्तु बि लतीफ़ खे एक्स्ट्रा ऑर्डिनरी लतीफ़ खे असां सम्झी न सघियासीं न ॾेई सघियासीं ऐं अॼु बि असां उन ते उन जे फ़िक्र ते न ॻाल्हायूं चए थो त महरूमई मरी विया माहिर थी न पिया एक्सपर्ट चए थो एक्सपर्ट थी मरो आलिम थी मरो साइंसदान थी मरो पॉलिटिशियन वॾा वॾा नाला थी मरो जंहिंजो तव्हांजो फ़ाइदो जेको न बियॉन्ड द बाउंड्रीज़ पर खंडे प्यास ॿियनि खंडनि वारा बि तव्हांजे कम मां फ़ाइदो वठनि महरूमई मरी विया माहिर थी न मुआ ठीकु आहे हिकिड़ो माहिर त इहो थियो हाणे महरूम जेके असां आहियूं स्पेशली असां आहियूं उन्हनि जी हिन दुनिया में अचण जी हैसियत ॿुधाए थो लतीफ़ जेके महरूम आहिनि चए थो महरूमई मरी विया माहिर थी न मुआ
चिड़िए जीअं चोंच में लॾियाऊं हुआ जेके महिरूम आहिनि उन्हनि सिर्फ़ु को बंगलो वरितो को गाॾी वरिती को फ्लैट ठाहियो को बिज़नेस कयो जेके इहे महिरूम आहिनि लतीफ़ चयो त इहे महिरूम आहिनि को आऊं चवां त साईं मूं तमामु वॾो बिज़नेस कयो सो व्हाट बिज़नेस को वॾो कमु न आहे को बंगलो को वॾो कमु न आहे को एम्पायर वॾो ठाहिण को वॾो कमु न आहे वॾो कमु अञा ॿियो आहे हुन ते अचूं था महिरूम ई मरी विया माहिर थी न मुआ चिड़ीअ जीअं चोंच में लॾियाऊं हुआ हाणे जेके महिरूम आहिनि उन्हनि जी हालत ॿुधाइजे त हुआ भई वाह उन्हीअ वादीअ विच में चए त उन्हनि जी हैसियत उहे जेके महिरूम आहिनि जेके असीं आहियूं उन्हनि जी हिन दुनिया में हैसियत ईअं जीअं पाणीअ जो बुलबुलो जॾहिं ख़तमु थींदो त उनजो को नालो निशान न हूंदो छा असां इन आऊं त चाहींदुसि त आऊं इन कंडीशन में नथो मरणु चाहियां भला अवां मां इन कंडीशन में केरु मरणु चाहे थो हुआ बाबा जी डेफिनेटली माहिर थी चए थो त तकर सुई कंहिं सुई जी सीर न गिड़े सोणी चए थो त सोणी जेकॾहिं इन दरिया में न गिड़े हा त कंहिंखे ख़बर पए हा त सोणी केरु शिकागो में अता लतीफ़ खे ॿुधाए पियो इहा सोणी जी ॻाल्हि ॿुधाए पियो सोणी हिकिड़ी 12 जी छोकिरी हुई जेका इश्क जे दरिया में टिपो ॾिनई उनखे जेकॾहिं तव्हां उन वांगुरु न मरंदव चए थो तकर कंहिं सुई जे सीर न गिड़े सोणी हित हयातीअ जिंदड़ा हॾहें तां न हुई चए थो सोणी जॾहिं हुई हिते त हिकु मिंट बि सुकून में न हुई चुकीअ तंहिं चरी कई जा ॾिनसि हुन दुई चुकी कहिड़ी सोणीअ खे सैयद चए विधो कुर्ब पुरी कुर्ब वारी जेका इश्क वारी जेका मोहबत वारी चए थो हुए हूंद हुई सभई मरी वेंदव सभिनीनि खे मरणो थो ऐलान थींदो फेसबुक ते इन्ना लिल्लाह को आई आहे बस बस चए थो हुए हूंद हुई उॾीअ तां मीना थिया मरी वेंदव पर इश्क जे दरिया में टिपो ॾेई मरंदो त कर कंहिं सुई जे सीर न गिड़े सोणी सोणीअ जे दरिया में टिपो ॾियण ज़रूरी टक्कर कंहिं सुई जे सीर न गिड़े सोणी हाणे इहो आहे लतीफ़ जो गैर मामूली माण्हू उन गैर मामूली माण्हूअ जे जेको रस्तो आहे अचीवमेंट जा जेके हार्डेस आहिनि उहे कहिड़ियूं थियूं अचनि उहो ख़ासि करे स्पेशली जेकॾहिं तव्हां ससी में वेंदो सिरजियसि तां सूर सामायसि त सुख विया इहे ॿई पूर मुंहुं निमाणीअ हसी पेट में सिरजे थी सूर सिरजियसि तां सूर सामायसि त सुख सामाई सुख इहे ॿई पूर मुंहुं निमाणीअ नसीब पुनूं वठी था वञनि ससुई माउ चवे थी पंहिंजे ससुई खे त वे ॿिया हलिया तूं वे चए थी माउ वेहाणो वार खण पथराणी पंहिंजी ऐं इहा ॻाल्हि उन गैर मामूली खे पंहिंजा टारगेट्स अचीव करण जे लाइ करियां पियो जेका लतीफ़ जेको गैर मामूली माण्हू चाहे थो तकर कंहिं सुई या हुबाब ई हुआ उन वादीअ विच में या महिरूम ई मरी विया उन्हनि माण्हुनि खे अचीवमेंट्स कीअं करणियूं आहे इहा ॻाल्हि करे थी चए थी माउ वेहाणो वार खण पथराणी पंहिंजी इन जो ॾाज में सो सबो ई सार वञा थी वणकार ॾिठुम पेर सर्दियूं अचनि थियूं सर्दियूं चवनि थियूं वे केॾां थी वञे चए थी हुआ जो केरु हुयो ॿियो हलियो हारियो बरो थियो ॿियो हलियो चए थी हुआ जे हो त पुनवसी मुंहिंजी मुलाक़ात त बाहुनि विझी वात रियूं कयो
चेती अवां मूं वांगुरु जेकॾहिं पुनो सां अवां जी मुलाक़ात थी आहे त बाहुनि विझी वात रियूं कयो रुननि जो असां भालियूं थियूं अहिड़ो जेकॾहिं सुठो त असां भालियूं थियूं चेती वरे थियूं वरो वहीं जे वरनि वारियूं अञा वर वेठा आहिनि मुंहिंजो वर होॾां आयो अवां जो इश्क हेॾां आहे मुंहिंजो इश्क हेॾां आहे मूंखे पंहिंजा कम करणा आहिनि अव्हांखे पंहिंजा कम करणा आहिनि वरे थियूं वरो ऐं जे वरण वारियूं यारे हिन जबल जो तांगींदसि तरो जतन साण ज़रो मूंखे नींहं निबेरण न आयो वरी निकिरे थी ॿाहिरि सर्दियूं चवंदियूं जुती त पा जुती पा चती जुती से पाईंदियूं जनी पेर पिरी लाथियूं सभु परी ससुईअ सुपेरियुनि खे चती जुती उहे पाईंदियूं जंहिंजा पेर जंहिंखे महबूब हूंदा मूं त परियां खां जुती लाथी मुंहिंजो महबूब पुनो आहे पेर थोरी मुंहिंजा महबूब कुझु पुॼंदी कोन ऐं कन्वर्सेशन थी कोई सस्ती सस्तियुनि न पुॼंदी चेती पुॼां जे न पुॼां तब वञण जा वस का गारंटी नथो ॾे अचीवमेंट जी का गारंटी नथो ॾे पर स्ट्रगल जी गारंटी ॾे थो त पुॼां जे न पुॼां तब वञण जा वस करियां सगर आऊं सुञां त राय में रड़ी हुई उते रुगो ख़बर या पए वरी ॿाहिरि निकिरी कुता आहिनि बिरू आहिनि जबल आहिनि पाणी आहे कोन जॾहिं हलंदे हो त पुन वॾे खोजनि थियूं खोटियूं जॾहिं पुन वॾे जेके विधियूं सलाह अहिड़ी ॾींदियूं न वञूं खोटियूं आहिनि पाइण तनी पट थिए जे लालण लाइ लूठियूं जॾहिं इहे वॾा जबल मुंहिंजे लाइ बिल्कुलु सिधो रस्तो तॾहिं थींदा जॾहिं आउं लालण जे लाइ लूठी आहियां सभु सहेलियूं सिक खे के चुंझियूं के चूटियूं सभई जेके आहिनि उहे पंहिंजी मोहबत खे पकड़ियो वेठियूं आऊं होॾां विधुसि हाणे जॾहिं बांभण थी ॿूटियूं त कुता खीन ई गेच जा सर्दियुनि खे चए थी त हीअ बांभण जेका आहे न उन्हनि कुतनि जो खाद थींदी जेके पुन्हूअ जा पारियल आहिनि इन कुतनि जो न बंबोर जे बंबोरा ॿाहिरि थी हली आस पले हाणे निकिरे थी बंबोर खे छॾे बंबोरा ॿाहिरि थी हली आस पले करहनि जे कदमनि जी मिटी मोह मले उठनि जे जेके कदम हुया उन्हनि जी मिटी जेका मुंहं ते मले थी करहनि जे कदमनि जी मिटी मोह मले जान भले जले रोए थी रत फुड़ा वञी थी अॻियां जबल थो ॾिसण अचे हीअ त ॻोठ वॾो हिन कराची खां अॻियां जॾहिं इहो गेज मकरान ॾांहुं पंधु वञे थो 750 किलोमीटर जो पंधु हिकु औरत उले फाटो कंजरो मथो उघाड़ो मुंहिंजो पुॼाड़ो भेनर हिन बंबोर में जुती से पाईंदियूं जनी पेर तिरी लाथियूं सभु परी ससुईअ सुपेरियुनि खे पंहिंजो उन हालत में ये निकिरे थी अकेली वञे थी जेकी जंहिंजी आस आहे त रसां न रसां पर मुंहिंजी ख़बर रुगो उते पए त मुंहिंजे पुठियां रड़ियूं कंदे कंदे ससुई मरी वई रुगो इहा ख़बर पवे रसण कोई गारंटी न आहे रस्ते ते हलण गारंटी आहे रस्ते ते हलण कामिल हलण लिचकण न कामिल रस्ते ते हलण इहा गारंटी आहे जबल जी चेती डूंगर तूं ॾाढो ॾाढा ॾाढायूं तूं जे पहण पब जा लिंग मुंहिंजा कंहिंजो कोन्हे वरी चए थी हाणे डूंगर ॾुखो ई थो चए थी डूंगर ॾुखो हिनखे दिलासा ॾिजनि ए डूंगर ॾुखो ई अचनि थियूं उन्हनि खे दिलासा डूंगर ॾुखो हिनखे दिलासा ॾिजनि घणो पुछजे तन खां जन वटां हो त वञनि सो कीअं तूं संदा तन पहण पेर ॾुखो ई चेती त डूंगर ॾुख पिरीअ जा त इहा
इहो आहे गैर मामूली माण्हूअ खे जी अचीवमेंट जे लाइ लतीफ़ जा पैरामीटर डेफिनेट असां लतीफ़ जो न पैगाम खे सम्झी सघिया आहियूं, मुख़्तलिफ़ डायरेक्शन्स में वठी वञूं पिया, गैर ज़रूरी बहस करियूं था उन्हनि ते, गैर ज़रूरी इंतिहाई गैर ज़रूरी। मारी केरु हुई, ससु हुई जेका हुई उहा मुसलमान हुई या त को शादीशुदा हुई, गैर ज़रूरी। जंहिं ते लतीफ़ कॾहिं ॻाल्हायो न, ऐं लतीफ़ जा पार्कूं ॻाल्हाईंदा ई हुन ते। यार कमाल हिकिड़ी आहे त लतीफ़ आऊं आख़िरी बैत चवंदुसि, इहे सभु शयूं कल्ह हिते वेठा हुयासीं त हुन चयो त असां साईं वॾी टेंशन में तो संगत रात कचहरी पे कई, तो मूंखे हिकिड़ो बैत यादि आयो, जॾहिं उमर मारवीअ खे खणी थो अचे त उमर चयो त तूं कहिड़ा मारवड़ा इहे झांगीअड़ा ई ॾुखियड़ा ई छॾ हिते महल वे राज राणी थी वेंदे, उमर जे महल में कोटनि में वेंदी, चएती त थोरे कूत करारिया रहनि सभु। उमर खे जहिड़ो चंपो वणे, चएती थोरो खाधो खाईं। पोइ मूं दोस्तनि उन्हनि दोस्तनि खे चयो त मूं बि कुझु हिते जा मुल्क हुते जा घुमिया आहिनि, असां वटि लतीफ़ जो पैगाम न आहे, उन ते हिते ई अमल आहे, उन पैगाम ते मे बि इन्हनि खे ॿिए कंहिं ॻाहे उहो पैगाम ॾिनो हुजे। कहिड़ो पैगाम? चएती थोरे कूत करारिया रहनि सब्र सब्र, चएती थोरो खाधो खाइनि था मारवड़ा, उमर खे चवे थी थोरो खाधो खाइनि था, सब्र में आहिनि, सत आहिनि, करार। इहे जेके बेस्ट क्वालिटीज़ जेके माण्हू खे ज़रूरत हूंदी, जंहिंजे लाइ असां खजल ख्वार थी ज़लील थी अलाए कहिड़ा खंड लताड़े हिते आया, हण हणो, ही जेके अंग्रेज़ आहिनि इहे कमाइनि था 2 ॾींहंनि लाइ, सैटरडे संडे लाइ, देन आफ्टर पाण पीड़ लतीफ़ जे पैगाम जे उलट। मूंखे त आउं चवां थो असांखे शर्म थिए थो लतीफ़ जा पोइलत सॾाइण जे लाइ, असांखे शर्म थिए थो मोहन जे दड़े जा वारिस सॾाइण, असांखे शर्म थिए थो इंडस सिविलाइज़ेशन जा धणी सॾाइण। केॾी रिच शयूं हुयूं, असां किथे आहियूं। बहरहाल राब्ते में हूंदासीं, ख़ुशि हुजो, ॻाल्हियूं त जाम करणियूं हुयूं, टाइम लिमिट्स आहिनि। लतीफ़ जे दौर में दरबारी शायरी हले, लतीफ़ जो महबूब, लतीफ़ जो कलम, उन वक़्तु शाइरनि जो जेको महबूब हुयो ख़ुशि हू पंहिंजो ऐं ककर ऐं फलाणो लतीफ़ जा उहे जेके आहिनि न मथनि टुबकड़ा चिकंदड़ा अचल, लतीफ़ जा महबूब जी जेका ख़ूबसूरती ब्यूटी जेका लतीफ़ जे महबूब जी चेतो त मथिन टुबकड़ा चिकंदड़ा अचन, खुड़ियूं खेह भकिलियूं पखर सिर पेर, चेतो इन जे खुड़िन में खे मिट्टीअ में भरियूं पियूं, पखर में भी भरिया पिया अचन, सा
सो वड़ वेड़ी चन मूं लोडाई लखिया चए तो इन्हनि महबूबनि जी जेका लोड आहे इहा मूंखे एॾो परे खां ॾिसण अचे थी त लतीफ़ आम माण्हू लतीफ़ कोरियन जो कोजो वहु का पाइतियनि कंबनि ऐं कतनि कारण सूद सवारियूं आतन मंझि अचनि अॻियां सुट संदन पाए तारा खे न तुरिया लतीफ़ कुंभारनि जो कीजो कुंभारनि विकीअ पाए मञियो तंहिं मां तिर जे त्रीज पए ख़बर खरनि त हीता हूंद मरनि हुन कुण आंगण होरा थो थिए त लतीफ़ असांजो आहे असांजी धरती खे गायो अथसि कंहिं हुनखे न गायो अथसि कंहिं बादशाह खे न गायो अथसि ऐं ख़्वामख़्वाह असां पंहिंजे पाण खे वॾो ॾेखारण जे लाइ लतीफ़ ते बि हिकिड़ी अहिड़ी ग़ैर ज़रूरी ऐं चवंदो जेके बि लतीफ़ ते तनक़ीद कनि था नेगेटिव उन्हनि खे लतीफ़ पढ़णु ज़रूरु खपे जेकॾहिं पढ़नि नथा ऐं जेकॾहिं अञा बि जेकॾहिं मूं सां अची आर्ग्यू कनि उन्हनि जा जवाब मूं वटि आहिनि ऐं मूं सां आर्ग्यू बि लतीफ़ जे बैतनि में कनि जीअं हू सवेर असां ॻाल्हि कई त हिकिड़ो माण्हू 3 कलाक लतीफ़ ते ॻाल्हाए वियो हिकु बैत बि न चई कूड़ थो ॻाल्हाए कूड़ था ॻाल्हाइनि कूड़ था ॻाल्हाइनि लतीफ़ पंहिंजे कलाम में रिसालो बाक़ी मन घड़त कहाणियूं लतीफ़ खां ॿाहिरि ॻाल्हियुनि सां लतीफ़ जो को वास्तो न आहे ऐं तव्हांजा क्वेश्चन्स सिर्फ़ु लतीफ़ खां ॿाहिरि आहे उनजे करे ऐं ॿी ॻाल्हि आख़िरी 2 मिंट आख़िरी सिंध असां सिंध में रहूं था तव्हां सिंध आहियो तव्हांजा रूट्स उते आहे असांखे घुरायो लतीफ़ सिंध आहे सिंध वॾे वयल आहे तव्हांजी धरती तव्हां वटि न आहे तव्हांजा दरिया तव्हां वटि न आहे तव्हांजी ज़मीनूं तव्हां वटि न आहिनि तव्हांजी का शइ कोन्हे हक़ीक़त ॿुधायो तव्हांजी ॿोली बि हाणे नथी पए ऐं मत ॾुख जी ॻाल्हि पाण में असां सिंधी जॾहिं हिते ॻाल्हायूं उहो अंग्रेज़ी या घटि में घटि पाण त सिंधीअ में ॻाल्हायूं असांजा ॿार लतीफ़ पंहिंजे दौर में ॾिसो ॿोली सिंधी सॾायूं था सिंधी नथा ॻाल्हायूं त सिंधी न आहियूं लतीफ़ पाण गवाही ॾिए थो त जे तूं फारसी सिखियो त ॻोल्हो तूं गुलाम लतीफ़ जे दौर में फारसी हुई उन्हनि जी दरबारी ॿोली हुननि घर जी ॿोली हुई या पंहिंजी हा उन में लतीफ़ चए थो जे तूं फारसी सिखियो त ॻोल्हो तूं गुलाम ऐं असां वरी पंहिंजी ॿोली त आहे ॿोली धरती हिकिड़ी शइ आहे न उन्हनि खे नाहे छॾियो ॻाल्हि वॾियो आहे टाइम लिमिट्स आहिनि इहा बदतमीज़ी आहे त वरी ॻाल्हाईंदासीं जेकॾहिं एजाज़ साईं पंहिंजे कमरे ते घुराए असांखे ॿुधंदो ॿुधाईंदासीं ख़ुशि हुजो आबाद हुजो Love you all. Love you.
सो मुशाइरो थींदो ऐं उहो मॉडरेट करण जे लाइ मां साईं इरशाद कारी साहब खे गुज़ारिश कंदुसि ऐं अदा हसन वेठो हुजे, बाक़ी टे महिमान जेके आहिनि उहे हेठि वेहनि। वॾी महिरबानी तव्हां सभिनि जो जी। साईं अयाज़ गुल साहब आहिनि हुते अचनि, इरशाद कारी साहब ताईं अचनि। इरशाद साहब हियर ही इज। 7 बजे मेन बैंक्वेट हॉल में डिनर सर्व कई वेंदी। 7 बजे मेन बैंक्वेट हॉल में इन परी साइड को है, नॉट इन दिस विंग बट अदर विंग। 7 बजे मेन बैंक्वेट हॉल में डिनर सर्व कई वेंदी। हाँ, स्टारबक्स के सामू, अदर विंग ऑन अदर साइड ऑफ द विंग, इन फ्रंट ऑफ द स्टारबक्स। चलो 7:30 से 7:30 शार्प 7:30 शार्प 6 बजे मुशारो खत्म, 7 बजे मुशारो खत्म थींदो। अधु कलाक फ्रेश अप थियो, 7:30 बजे डिनर प्लीज। उन खां पोइ म्यूजिकल प्रोग्राम आहे, वॾो मज़ो आहे, वॾो मेलो आहे। थैंक यू, थैंक यू।